आज मौका मिलल बाटे तक क्या बोला तूने? गीत से शुरुआत करत बानी, बहुत बोले नहीं आवेला महाराज। गीत सुनाती हूँ। एमपी में काबा। कौन है ये लोग? आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। तो भाई लोग आप लोग ऐसा मानी आशा करते हैं कि अच्छा होगा, मस्त होगा। तो भैया नेहा सिंह राठौर के स्टेज प्रोग्राम के ऑफर मिलल बा। नेहा सिंह राठौर स्टेज प्रोग्राम में लाखों की संख्या में अब गाना सुनावे जातली एमपी में का बा। तो आप लोग सुन के गाना के एंटरटेन करब जा। हम आप लोग के सुनावत तनी अद्भुत शब्द एकरो में सुने के मिली। तो आप लोग ये गाना के लास्ट तक देखब जा, बहुत इंटरटेन बा एक गाना में। तो वीडियो के लास्ट तक देखिए जा। नेहा सिंह राठौर के गाना हम शुरू करते हैं। मामा के सरकार बा, घोटाला के भरमार बा। सुन जा भैया, शुरू हो गई। मामा के सरकार बा, घोटाला के भरमार बा। नेहा सिंह राठौर अपन शुरू कर दली। अब रुतबा उनकर देखा जा और इंटरटेन करा जा और नेक नेक शब्द ओकरा में सुने के मिली, कोनो बुरा शब्द ना मिली। तो वीडियो में आगे देखा जा। एगो दूगो नाही भैया, सैकड़ों हजार बा। ठीक कहलू भाई, एगो दूगो नहीं भैया, सैकड़ों हजार बा। ठीक कहत तू, सत्य बात बा। आगे अपन गाना के लकीर खींचो और जल्दी है भाई लोग के इंटरटेन करा के और रोकले रहो अपना और गीत। काबा एमपी में काबा। ठीक कहलू, काबा भैया एमपी में काबा। ठीक कहतली यहाँ दीदी। तो इनकर इंटरटेन करा जा गाना सुन के और सीख भी एकरा में सुना जा कि कौन शब्द सही बा। और भाजपा के नेतवा तो झाड़त रुआब बा। भाजपा के नेतवा तो झाड़त रुआब बा। भाजपा वाला तो कबो साला रुआब जाने न सके। अब जिंदगी में अब कोई मंत्रिये ना बनी, भाजपा बा तो भाजपे रही। ऐसे तो हर न सके मैं गरीब के महंगाई के बेच दाना सब देश के। तब सुना जाए आगे का सुनाओ तो लिया। आदिवासी के कपार पे करत पेशाब बा। एकदम सत्य बात। आदिवासी के कपार पर करत पेशाब बा। का बा एमपी में का बा भैया? कुछ नहीं के साला, कुछ नहीं के। इन्हें दीदी अपना गाना के माध्यम से सत्य कतली। तो वीडियो में आगे देखा जा अद्भुत शब्द का पर्दाफाश खोल दली। अरे एमपी वाले मामा जी के करतूत निराला बा। ठीक कहलू, एमपी वाले मामा जी के करतूत निराला बा। अरे उनका निराला काहे ना रही? वो एमपी वाला मामा जी एकदम सुपरस्टार हो। कैसे कोई के आगे पीछे देखबे ना करना। अब जमन बना तो उहे बना। तो आगे तू उनका गद्दाफार और पर्दाफाश खोल दे। अरे महाकाल, अरे पटवारी, ये जी पेंशन अव्यापम घोटाला बा। अरे महाकाल, अरे पटवारी, अरे पेंशन सब घोटाला बा। काबा एमपी में काबा। एमपी में काबा कुछ नहीं के। ई कुल अपन शब्द चुन चुन के लिख के इस शब्द में सुनावल जाता कि तो हम लोग भैया सीख मिली तनकी सा। तो वीडियो में आगे सुनावल याद दी भाई लोग के। भांजा बेरोजगार बा, नौकरी के इंतजार बा। भांजा बेरोजगार बा और नौकरी के इंतजार बा। अरे भांजा तू इंतजारे करत रह जीबो। काहे से कि कौन सा मामा कुछ करियो या नहीं, तो इंतजारे करत रह जीबो। तो निहारे दी अपन गाना के माध्यम से आगे सुनावल जा। 16 माह से सड़क पे बैठल एमपी के होनहार बा। ठीक कहलू, 16 माह से सड़क पर बैठल एमपी के हुनहार बा। ठीक कहत तार बात एकदम सही बा। हम कहतनी भाई लोग दगाई धीरे धीरे सुनत हम तार वीडियो के गाना में का तू गाव तू आगे जल्दी सुनाओ। लाडली बहना शिक्षा मांगे, मांगे रोजगार बा। ठीक कहतलू, लाडली बहना शिक्षा मांगे, मांगे बेरोजगार बा। बा तार बात सही बा। आगे जल्दी बताओ कि औरी का काम आंगत पड़ी से एमपी ले देत नहीं खा। एमपी में का बा कुछ होई नहीं दिया का। बाकी 1000 के कौड़ी बाटत मामा के परिवार बा। हां इहो बात सही है बा। बाकी 1000 के कौड़ी बाटत मामा के परिवार बा। का बा एमपी में काबा। काबा एमपी में काबा। तू ठीक कहतलू याद दीदी। तो आर बात एकदम सत्य बा, गाना सत्य बा। आगे बताओ जल्दी। अरे कर्जा में सरकार बा, बढ़ल भ्रष्टाचार बा। हां ठीक कहतलू, अरे कर्जा में सरकार बा आ बढ़ल भ्रष्टाचार बा। का बा एमपी में का बा? एमपी में कुछ नहीं के। जब कर्जा में सरकारें हो गई तो भ्रष्टाचार काहे ना होई बताओ। तो भैया लोग ये एमपी में बा और कुछ नहीं के। जब सुनावत तड़ी आगे सुन ल जा। आदिवासी के सिर पे लटकत मामा के तलवार बा। भैया देख ल जा, आदिवासी के सिर पर लटकत मामा के तलवार बा। यानी कि कुछ होई तो गपदे काट दी हम मामा जी। उन्हीं का तो राजे बा। इसी तो गाना के माध्यम से तो लोग के समझावल जाता, समझ जा। अरे एगो मामा कंस रहले, दूसर मामा शकुनी रहले। अब ये भांडा फोड़लू बने आ दीदी। एगो मामा कंस रहले, दूसर मामा शकुनी रहले। उहे दुनु का बात होता है। तो हम लोग समझ ल जा। नाम के तरह तो उहे दुनु शकुनियन का नाम होता टे। एगो मामा कंस रहले, एगो मामा शकुनी रहले। आगे सुनाओ। कलयुग में तीसराई मामा के अवतार बा। कलयुग में तीसरा मामा के अवतार बा। काबा एमपी में काबा। काबा एमपी में काबा। तो देख ल जा, ये जौन सुनावत तली तौने एमपी में बा और ज्यादा कुछ नहीं। तो भैया अगर ये वीडियो थोड़ा सा अच्छा लागल हुई तो एक लाइक करके शेयर कर दिया जा। हम मिलत नहीं फिर कोनो दूसर वीडियो लेके। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, धन्यवाद।